संजय दत्त की पहली मूवी आई 1981 में रॉकी और इस मूवी ने 6 करोड़ की कमाई करी और हिट साबित हुई। संजय दत्त की दूसरी मूवी आई 1982 में जॉनी I love you. इस मूवी ने 1 करोड़ 35 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित हुई। इसके बाद आई मूवी इसी साल के आखिरी में विधाता। इस मूवी ने 8 करोड़ की कमाई करी और ब्लॉकबस्टर साबित हुई। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 1983 में बेकरार। इस मूवी ने 92 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित हुई। इसके बाद आई मूवी इसी साल के आखिरी में मैं हूँ आवारा। इस मूवी ने 90 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित हुई। इसके बाद आई मूवी सन 1984 में मेरा फैसला। इस मूवी ने 1 करोड़ की कमाई करी और फ्लॉप साबित हुई। इसके बाद आई संजय दत्त की मूवी इसी साल के आखिरी में जमीन आसमान। इस मूवी ने 1 करोड़ 50 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित हुई। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 1985 में दो दिलों की दास्तान। इस मूवी ने 60 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित हुई। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी इसी साल के आखिरी में जान की बाजी। इस मूवी ने 3 करोड़ की कमाई करी और हिट साबित हुई। इसके बाद में आई मूवी सन 1986 में नाम। इस मूवी ने 3 करोड़ 30 लाख की कमाई करी और हिट साबित हुई। इसके बाद में आई इसी साल की दूसरी मूवी मेरा हक। इस मूवी ने 1 करोड़ 80 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित हुई। इसके बाद में आई इसी साल की तीसरी मूवी जीवा। इस मूवी ने 60 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित हुई। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 1987 में इनाम 10,000। इस मूवी ने 2 करोड़ 78 लाख की कमाई करी और सेमी हिट साबित हुई। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी ईमानदार। इस मूवी ने 1 करोड़ 25 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित हुई। इसके बाद आई संजय दत्त की मूवी इसी साल के आखिरी में नामो निशान। इस मूवी ने 1 करोड़ 28 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित हुई। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 1988 में मर्दों वाली बात। इस मूवी ने 1 करोड़ 23 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी जीते हैं शान से। इस मूवी ने 2 करोड़ 80 लाख की कमाई करी और एवरेज साबित रही। इसके बाद आई इसी साल की तीसरी मूवी कब्जा। इस मूवी ने 1 करोड़ 60 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की चौथी मूवी मोहब्बत के दुश्मन। इस मूवी ने 1 करोड़ 10 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित रही। इसके बाद आई मूवी इसी साल के आखिरी में खतरों के खिलाड़ी। इस मूवी ने 2 करोड़ 50 लाख की कमाई करी और एवरेज साबित रही। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 1989 में दो कैदी। इस मूवी ने 1 करोड़ 60 लाख की कमाई करी और एवरेज साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी हथियार। इस मूवी ने 1 करोड़ 75 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की तीसरी मूवी इलाका। इस मूवी ने 1 करोड़ 70 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की चौथी मूवी ताकतवर। इस मूवी ने 2 करोड़ की कमाई करी और एवरेज साबित रही। इसके बाद आई इसी साल की पांचवी मूवी हम भी इंसान हैं। इस मूवी ने 1 करोड़ 25 लाख की कमाई करी और फ्लॉप साबित रही। इसके बाद आई मूवी इसी साल के आखिरी में कानून अपना अपना। इस मूवी ने 2 करोड़ 65 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 1990 में खतरनाक। इस मूवी ने 1 करोड़ 10 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की दूसरी मूवी जहरीले। इस मूवी ने 1 करोड़ 80 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की तीसरी मूवी जीने दो। इस मूवी ने 1 करोड़ 20 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की चौथी मूवी क्रोध। इस मूवी ने 1 करोड़ 90 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। बाद में इसी साल की पांचवी मूवी तेजा। इस मूवी ने 1 करोड़ 28 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई मूवी इसी साल के आखिरी में थानेदार। इस मूवी ने 4 करोड़ 75 लाख की कमाई करी, हिट साबित रही। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 1991 में दो मतवाले। इस मूवी ने 1 करोड़ 80 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की दूसरी मूवी योद्धा। इस मूवी ने 1 करोड़ 50 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की तीसरी मूवी खून का कर्ज। इस मूवी ने 1 करोड़ 30 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की चौथी मूवी फतेह। इस मूवी ने 1 करोड़ 60 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की पांचवी मूवी कुर्बानी रंग लाएगी। इस मूवी ने 1 करोड़ 10 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की छठी मूवी साजन। इस मूवी ने 9 करोड़ 50 लाख की कमाई करी, सुपर हिट साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में सड़क। इस मूवी ने 6 करोड़ की कमाई करी, हिट साबित रही। बाद आई संजय दत्त की मूवी सन 1992 में अधर्म। इस मूवी ने 3 करोड़ 50 लाख की कमाई करी, सेमी हिट साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी साहिबजादे। इस मूवी ने 1 करोड़ 10 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की तीसरी मूवी सरफिरे। इस मूवी ने 1 करोड़ 25 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की चौथी मूवी जीना मरना तेरे संग। इस मूवी ने 1 करोड़ 70 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में आई इसी साल के आखिरी में यलगार। इस मूवी ने 3 करोड़ 30 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 1993 में क्षत्रिय। इस मूवी ने 3 करोड़ 30 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी साहिबान। इस मूवी ने 1 करोड़ 30 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की तीसरी मूवी खलनायक। इस मूवी ने 12 करोड़ 50 लाख की कमाई करी, ब्लॉकबस्टर साबित रही। इसके बाद आई मूवी इसी साल के आखिरी में गुमराह। इस मूवी ने 3 करोड़ 40 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। बाद आई संजय दत्त की मूवी सन 1994 में जमाने से क्या डरना। इस मूवी ने 4 करोड़ 6 लाख की कमाई करी, एवरेज साबित। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी इंसाफ अपने लहू से। इस मूवी ने 1 करोड़ 8 लाख की कमाई करी, ये स्टार साबित रही। इसके बाद आई इसी साल की तीसरी मूवी आतिश। इस मूवी ने 6 करोड़ 42 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। बाद आई मूवी इसी साल के आखिरी में अमानत। इस मूवी ने 3 करोड़ 8 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 1995 में आंदोलन। इस मूवी ने 6 करोड़ 5 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद आई मूवी इसी साल के आखिरी में जय विक्रांता। इस मूवी ने 4 करोड़ 81 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। बाद में आई संजय दत्त की मूवी सन 1996 में विजेता। इस मूवी ने 3 करोड़ 9 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। बाद आई मूवी इसी साल के आखिरी में नमक। इस मूवी ने 31 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 1997 में महानता। इस मूवी ने 5 करोड़ 26 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में दौड़। इस मूवी ने 8 करोड़ 20 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। बाद आई संजय दत्त की मूवी सन 1999 में दाग the fire. इस मूवी ने 11 करोड़ 45 लाख की कमाई करी, हिट साबित रही। बाद आई इसी साल की दूसरी मूवी कारतूस। इस मूवी ने 7 करोड़ 20 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की तीसरी मूवी सफारी। इस मूवी ने 1 करोड़ 50 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की चौथी मूवी हसीना मान जाएगी। इस मूवी ने 15 करोड़ 2 लाख की कमाई करी, हिट साबित रही। इसके बाद आई इसी साल की पांचवी मूवी वास्तव। इस मूवी ने 11 करोड़ 42 लाख की कमाई करी, सेमी हिट साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में खूबसूरत। इस मूवी ने 8 करोड़ 56 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 2000 में खौफ। इस मूवी ने 5 करोड़ 71 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की दूसरी मूवी बागी। इस मूवी ने 3 करोड़ 65 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की तीसरी मूवी चल मेरे भाई। इस मूवी ने 11 करोड़ 65 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की चौथी मूवी जंग। इस मूवी ने 6 करोड़ 58 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की पांचवी मूवी मिशन कश्मीर। इस मूवी ने 22 करोड़ 99 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में कुरुक्षेत्र। इस मूवी ने 11 करोड़ 45 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 2001 में जोड़ी नंबर 1। इस मूवी ने 18 करोड़ 90 लाख की कमाई करी, हिट साबित रही। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 2002 में पिता। इस मूवी ने 4 करोड़ 80 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी हम किसी से कम नहीं। इस मूवी ने 12 करोड़ 5 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की तीसरी मूवी अनर्थ। इस मूवी ने 5 करोड़ 34 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की चौथी मूवी एक और एक ग्यारह। इस मूवी ने 3 करोड़ की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में मुन्ना भाई एमबीबीएस। इस मूवी ने 20 करोड़ 45 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद में संजय दत्त की मूवी सन 2003 में एलओसी कारगिल। इस मूवी ने 11 करोड़ 71 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी प्लेन। इस मूवी ने 23 करोड़ 13 लाख की कमाई करी, हिट साबित रही। इसके बाद आई मूवी इसी साल के आखिरी में रुद्राक्ष। इस मूवी ने 17 करोड़ 64 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। बाद आई संजय दत्त की मूवी सन 2004 में दीवार। इस मूवी ने 6 करोड़ 40 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी रक्त। इस मूवी ने 5 करोड़ 90 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद आई इसी साल की तीसरी मूवी मुसाफिर। इस मूवी ने 13 करोड़ 24 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद आई इसी साल की चौथी मूवी शब्द। इस मूवी ने 5 करोड़ 34 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में प्रणेता। इस मूवी ने 11 करोड़ 82 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में संजय दत्त की मूवी सन 2005 में 10। इस मूवी ने 5 करोड़ 47 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में इसी साल की दूसरी मूवी विरोध। इस मूवी ने 16 करोड़ 80 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद में इसी साल की तीसरी मूवी शादी नंबर 1। इस मूवी ने 23 करोड़ 29 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद में इसी साल की चौथी मूवी वार लाइफ हो तो। इस मूवी ने 10 करोड़ 7 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद में इसी साल की पांचवी मूवी जिंदा। इस मूवी ने 11 करोड़ 50 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में तथास्तु। इस मूवी ने 5,84 करोड़ की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 2006 में एंथनी कौन है। इस मूवी ने 10 करोड़ 17 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की दूसरी मूवी लगे रहो मुन्ना भाई। इस मूवी ने 2 करोड़ की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की तीसरी मूवी एकलव्य। इस मूवी ने 6 करोड़ 17 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में नेले पे धेला। इस मूवी ने 74 करोड़ 88 लाख की कमाई करी, ब्लॉकबस्टर साबित रही। इसके बाद में संजय दत्त की मूवी सन 2007 में सरहद पार। इस मूवी ने 18 करोड़ 88 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की दूसरी मूवी शूटर लोखंडवाला। इस मूवी ने 3 करोड़ 29 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में इसी साल की तीसरी मूवी धमाल। इस मूवी ने 70 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की चौथी मूवी महबूबा। इस मूवी ने 29 करोड़ 73 लाख की कमाई करी, सेमी हिट साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में किडनैप। इस मूवी ने 72 करोड़ 51 लाख की कमाई करी, सेमी हिट साबित रही। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 2008 में ईएमआई। इस मूवी ने 2 करोड़ की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में इसी साल की दूसरी मूवी लक। इस मूवी ने 20 करोड़ 50 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में ब्लू। इस मूवी ने 5 करोड़ 3 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 2009 में ऑल the best. इस मूवी ने 21 करोड़ 3 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। बाद आई मूवी इसी साल के आखिरी में अलादीन। इस मूवी ने 5 करोड़ 91 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 2010 में लम्हा। इस मूवी ने 8 करोड़ 58 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी नॉकआउट। इस मूवी ने 6 करोड़ 25 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में नो प्रॉब्लम। इस मूवी ने 28 करोड़ 48 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में संजय दत्त की मूवी सन 2011 में डबल धमाल। इस मूवी ने 45 करोड़ 6 लाख की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी चतुर सिंह 2 स्टार। इस मूवी ने 2 करोड़ 33 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद आई मूवी इसी साल के आखिरी में रास्कल्स। इस मूवी ने 32 करोड़ 58 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 2012 में अग्निपथ। इस मूवी ने 122 करोड़ 61 लाख की कमाई करी, सुपरहिट साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी डिपार्टमेंट। इस मूवी ने 11 करोड़ 89 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद आई मूवी इसी साल के आखिरी में सन ऑफ सरदार। इस मूवी ने 105 करोड़ 72 लाख की कमाई करी, हिट साबित रही। इसके बाद में संजय दत्त की मूवी सन 2013 में जिला गाजियाबाद। इस मूवी ने 15 करोड़ 66 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी पुलिसगिरी। इस मूवी ने 14 करोड़ 87 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में जंजीर। इस मूवी ने 13 करोड़ 7 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में संजय दत्त की मूवी सन 2014 में उंगली। इस मूवी ने 16 करोड़ 66 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में आई मूवी इसी साल के आखिरी में पीके। इस मूवी ने 324 करोड़ 27 लाख की कमाई करी, ऑल टाइम ब्लॉकबस्टर साबित रही। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 2017 में भूमि। इस मूवी ने 9 करोड़ 47 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद आई संजय दत्त की मूवी सन 1918 में साहब बीवी और गैंगस्टर 3। इस मूवी ने 7 करोड़ 35 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 2019 में कलंक। इस मूवी ने 146 करोड़ 80 लाख की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी प्रस्थानम। इस मूवी ने 5 करोड़ 51 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद आई इसी साल की तीसरी मूवी पानीपत। इस मूवी ने 34 करोड़ 30 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 2020 में सड़क 2। इस मूवी ने 70 करोड़ की कमाई करी, एवरेज साबित रही। इसके बाद आई इसी साल की दूसरी मूवी तोरबाज। इस मूवी ने 12 करोड़ की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 2021 में भोज। इस मूवी ने 112 करोड़ की कमाई करी, फ्लॉप साबित रही। इसके बाद में आई संजय दत्त की मूवी सन 2022 में केजीएफ चैप्टर 2। इस मूवी ने 1235 करोड़ 20 लाख की कमाई करी, ऑल टाइम ब्लॉकबस्टर साबित रही। इसके बाद में इसी साल की दूसरी मूवी तुलसीदास जूनियर। इस मूवी ने 1 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में इसी साल की तीसरी मूवी सम्राट पृथ्वीराज। इस मूवी ने 86 करोड़ 80 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही। इसके बाद में इसी साल की चौथी मूवी शमशेरा। इस मूवी ने 63 करोड़ 58 लाख की कमाई करी, डी स्टार साबित रही।